बेबी को बाबा के पास लेके जाऊं? चलो आ जाओ, बाबा आ गए। आवाज नहीं सुनाई दी? सुनाई दे दी, आवाज सुनाई दी। चलो आओ बाबा के पास। ओ बाबा ने आवाज दी, चलो। अस्सलाम वालेकुम, उम्मीद करती हूँ आप सब लोग खैरियत से होंगे। रुबीना कृषि फैमिली व्लॉग में आप लोगों को खुशामदीद कहती हूँ। आज मैं जो है अपना व्लॉग जो है ना अपनी भतीजी के साथ शुरू कर रही हूँ। तो आप लोगों ने मेरी वीडियो को लाइक, सब्सक्राइब और बेल आइकन के बटन को ज़रूर प्रेस करना है और साथ में अपने फ्रेंड्स को भी शेयर करना है। तो ये जो है ना हम आए हुए हैं अपनी अम्मी के घर। ये हमारा बच्चा जो है ना देखें उठ गया है बाबा की आवाज़ सुनकर। तो अब मैं जो है ना इसको देने के लिए जा रही हूँ इनके बाबा के पास। ये मेरा पारा सा काका है ना, हम पापा को दे के आती हैं, ठीक है। कभी इधर देखें, कभी इधर देखें, ओ मेरा पापा खाना खा ले बाबा के साथ, खाना खा ले। ये नहीं मेरे बड़े भाई, अल्लाह ताला सेहत तंदुरुस्ती लंबी उम्र दे मेरे भाई को और मेरी भाभी को। अल्लाह ताला इनका साया हमारे ऊपर सलामत रखे। तो भाई आए थे खाना खाने के लिए, तो होम टूर दूंगी मैं अपनी अम्मी के घर का। थोड़ा सा जो है आप लोगों के साथ घर का अम्मी के फुल टूर दूंगी अगर मुझे टाइम मिला तो। ताकि याद उठन के लिए हम लोग कुछ याद कर लें। जो ढोलकी नाइट ही कह सकते हैं इसको, इसकी प्रैक्टिस करते बच्चे भी और हम सब मिलकर। तो तकरीबन बहनें तो हम सब आ ही गई थी। अच्छा ये मेरे बड़े भाई हैं और इनकी बेटी है ये, और साथ में कल फिर साथ तायाबू की बहुएँ रहती हैं तो वो लोग आ गई थी। तो फिर हम लोगों ने फिर ऐसे ही हल्ला गुल्ला किया, गाने जो हमें याद थे हमने वो गाए। तो यही होता है शादियों पे, इसी तरह एंजॉय किया जाता है। बाकी जो हमने ढोलकी में गाने गाए हैं वो मैं थोड़े थोड़े आप लोगों के साथ क्लिप शेयर करूँगी। तो आप लोगों ने मेरी वीडियो को लाइक, सब्सक्राइब और बेल आइकन के बटन को जरूर प्रेस करना है। और इसके साथ मुझे आप इजाज़त दीजिएगा क्योंकि बच्चे अब यहाँ पे खेल रहे हैं ना, सब गैदरिंग है तो उसमें थोड़ा सा वॉइस ओवर करते हुए मुझे मुश्किल हो रही है। अब मैं जो भी आवाज़ है आप सुन सकते हैं, तो ये आप इंजॉय करें इस सॉन्ग, जो सॉन्ग कह रही हूँ, इस जो भी मैंने वीडियो के क्लिप्स बनाए हैं। अच्छा यहाँ पे जो है ना भाभी के कपड़ों की हमने बड़ी टांगे जोड़े और
وہیں ٹھیک ہے طرف ہو جائے وہیں سائڈ پہ ہو ٹھیک ہے صحیح ہے ٹھیک ہے یہ وہیں ٹھیک ہے طرف ہو جائے وہیں سائڈ پہ ہو ٹھیک ہے صحیح ہے ٹھیک ہے یہ اچھا یہاں پہ جو ہے نا یہ میری بیٹی کو تو خیر ڈانس کرنا ہی نہیں آتا اور یہ کراچی سے بہنیں آئی تھیں نا ان کی دونوں تینوں بچی ہیں ان کو ماشاء اللہ آتا ہے تو وہ اب ان کو جو ہے نا میری بیٹیوں کو سکھانے کی کوشش میں لگی ہوئی ہے اللہ کرے آ جائے لیکن وہی بات ہے کہ تھوڑی سی پریکٹس کی ضرورت ہوتی ہے تو یہاں پہ ہم جو ہے نا ان کو پریکٹس کروا رہے ہیں تاکہ ابٹن کے دن جو ہے نا یہ تھوڑا سا پرفارم کر سکیں اور یہ یادیں ہیں اور باقی جو ہے میں یہی کہوں گی اگر کوئی اعتراض کرے کہ بچیوں کو ڈانس کروا رہے ہیں یا وہ تو یہ میں ان لوگوں کو کہتی چلوں کہ جو ہم لوگ ایڈنگ کر رہی ہیں نا لیڈیز جو کوکنگ کر رہی ہیں جو بلاگنگ کر رہی ہیں جو بیوٹی کر رہی ہیں یہ ویڈیوز انہیں کے پاس جاتی ہیں ادروائز اگر اس کو لنک دیں گی تو وہ ان کے پاس ہی جائے گی میرے کہنے کا مقصد اس لیے ہے کہ کچھ لوگ ایسے ہیں جو اعتراض کرتے ہیں کہ بچیوں کو ڈانس کروائے گی ہم آپس میں جو لیڈیز ہی ہیں نا وہ جو ہے نا اس کو واچ بھی کرتی ہیں اور دیکھتی بھی ہیں یا اگر ہم اس کو لنک دیتی ہیں جن کو ہم سمجھتی ہیں کہ قابل اعتماد ہیں تو ان لوگوں کو یہ دیا جاتا ہے لنک اور وہی لوگ دیکھتے ہیں تو اگر آپ لوگوں کو ان میں سے کوئی اعتراض کرے تو پھر کچھ بھی نہیں کہہ سکتا کہ جو ہے نا انسان اگر کرے تو اپنی ذہنیت کو صاف اور میچور رکھتے ہوئے کسی کو بات کرے میں تو بس یہی کہوں گی باقی جو ہے یہ میں نے کلپس جو ہے لگائی ہیں صرف آپ لوگوں کو کے ساتھ اس لیے شیئر کی ہیں کہ کچھ ہمارے پاس یادیں ہیں وہ جو ہم نے اس کو محفوظ کر لیا آ گئی فاطمہ بھائی نے سوٹ کی لگائی